नमस्कार, स्वागत बरौरा सभी के भोजपुरी न्यूज़.in में। अभी एगो बड़ खबर निकल के आ रहा था। राजस्थान से चल के आ रहा बिहार प्रवासी मजदूरन के भइल ट्रक से ट्रक के टक्कर। औरैया में भइल है बड़ सड़क हादसा, 24 लोगन के मौत, हालांकि 39 लोग के गंभीर रूप से घायल होकर के पुष्टि कइल जा रहा बा। आजकल ऐसा लागता जैसे कि मजदूरन पर दुख के पहाड़ टूट रहा बाटे। एक तरफ कोरोना तंग कैले बा, दूसरा तरफ इस सड़क हादसा लोगन के एकदम दिल दहला देने। 24 लोगन के मौत हो गई है औरैया में। ट्रक से ट्रक के भइल है टक्कर और 24 लोगन के मौत और 39 लोग के घायल होके के पुष्टि हो रहा बा। अभी के ताज़ा अपडेट आ रहा बाटे। औरैया में भइल है सड़क हादसा, 24 लोगन के मौत हो चुकल बा और 39 लोग गंभीर रूप से घायल बाड़ा। राजस्थान से चल के बिहार के प्रवासी मजदूर आ रहल रहे जौन की सड़क हादसा के शिकार हो गए। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ भी अपन संवेदना व्यक्त कैले है। एक घटना के देखते हुए मुख्यमंत्री कहले है कि हर संभव प्रयास मदद कल जाए। राजस्थान से चल के आ रहे है बिहार के प्रवासी मजदूर। भइल है सड़क दुर्घटना में 24 लोगन के मौत, 39 लोगन के घायल होकर के पुष्टि हो रहा है। और यही कड़ी में एगो और न्यूज आ रहा बा। मध्य प्रदेश के बांदा जिला में भइल है सड़क हादसा, 5 लोगन के मौत हो गई। अभी एगो फिर खबर आ रहा बा। मध्य प्रदेश के बांदा जिला में भइल सड़क हादसा, 5 लोगन के मौत हो गई है। इहो लोग प्रवासी मजदूर रहे हैं, महाराष्ट्र से चल के आ रहा है लोग और रास्ता में ही सड़क दुर्घटना के शिकार हो गई है। ताज़ा अपडेट के जुड़ल रहे खातिर हमनी के चैनल के रोज सभी सब्सक्राइब करी। भोजपुरी न्यूज़.in रउरा सभी यूट्यूब पर भी देख सकेनी। हमनी के चैनल के भोजपुरी न्यूज़.in के सब्सक्राइब करी, बेल आइकन के दबाएं। भोजपुरी न्यूज़.in के रउरा सभी से यह विनती रही, घर में रही, सुरक्षित रही, मास्क पहनल करी, घर से बाहर निकली तो अपने आपके सुरक्षित रखी, कोरोना से बची, घबराए के नहीं है। धन्यवाद।